तमाम पहिरीं प्यारनि महबूब दोस्तन के अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद आहे अवां दोस्त ख़ुशि हूंदो, आबाद हूंदो, ख़ैर ख़ैरत हूंदी अवां ॾांहुं। अल्हम्दुलिल्लाह अॼु असां वञी रहिया आहियूं मيھڙ शहर ॾांहुं अदी अली रज़ा चांडे जी दावत ते पंहिंजे दोस्तनि सां गॾु। जेके दोस्त असां सां कार में हली रहिया आहिनि सो उन्हनि मां हिकिड़ो असांजो दोस्त आहे उस्ताद सजाद बिरोई, ऐं उन सां गॾु आहे मोहम्मद, पोइ हैदर, पोइ उन सां लाला अब्दुल अज़ीज़ साहब। जंहिंसां वञी रहिया आहियूं पंहिंजे दोस्त जी दावत ते मيھڙ शहर ॾांहुं। तमामु बहितरीनु दोस्त आहे अली रज़ा। ये तव्हां नसीराबाद जा नज़ारा ॾिसी रहिया आहियो मيھڙ रोड सां। सावक ई सावक सिज लहण वारो आहे। तमामु ख़ूबसूरत तरीक़े सां दोस्तनि जी रवानगी आहे। अॼु असां पहुची चुका आहियूं टूल प्लास मيھڙ शहर खां थोरो वरिते। अॼु नसीराबाद शहर खां हलियासीं मيھڙ शहर जे अंदरि तमामु बहितरीनु ख़ूबसूरत होटल सिंध जी नंबर 1 चांहि। असीं उस्ताद सां मुखातिब थींदासीं ऐं उस्ताद खे अर्ज़ु कंदासीं त नसीराबाद शहर खां आया आहियूं, असांखे चांहि तमामु भली प्यारी वञे। अव्हां जो नालो ॿुधी असां हिते पहुता आहियूं ऐं गुड़ वारी चांहि प्यारी वञे। शाम जो टाइम आहे। उन्हनि दोस्तनि खे अर्ज़ु कयोसीं, दोस्तनि तमामु ख़ूबसूरत भली चांहि पचाए करे असां ॾांहुं मोकिली ऐं असांजे तरफ़ इहा चांहि पहुती। जेके उस्ताद तमामु ख़ूबसूरत तरीक़े सां चांहि पचाए रहिया हुया सो उहा चांहि अची चुकी आहे। सिंध जो नंबर 1 होटल मيھڙ जे शहर में ख़ूबसूरत चांहि भली लाला अब्दुल अज़ीज़ तारीफ़ करे रहियो आहे। ऐं उन सां गॾु आहे हैदर कुंभर उहो, ऐं उन सां गॾु आहे मोहम्मद फलपोटरो, ऐं उन सां गॾु आहे उस्ताद सजाद बिरोई, ऐं ही आजिज़ हफ़ीज़ रहमान सान तव्हांजे आॾऊं तशरीफ़ फरमाए। ऐं असांजो दोस्त चांडियो साहिबु आहे मيھڙ शहर जो। काफ़ी दोस्तनि इंजॉय कई, तमामु भली चांहि मिली। ऐं हिन महिल असीं पहुची चुका आहियूं दुआ होटल ते। ये दुआ जा नज़ारा अवां ॾिसी रहिया आहियो। ऐं असां वञी रहिया आहियूं हाणे अंदरि होटल में पहुची चुका आहियूं। असांजो दोस्त अली रज़ा साहिब जी असांजी ख़िदमत कई, जंहिं दावत ॾिनी। तमामु बहितरीनु दोस्त आहे असांजो। ऐं लाला अब्दुल अज़ीज़ ऐं मोहम्मद हैदर कुंबर ऐं उस्ताद सजाद ऐं आजिज़ असीं पाण में ॻाल्हाए रहिया आहियूं। ऐं मानी पहुची चुकी आहे कुझु टाइम खां बाद। जेका मानी मां ॾिसी रहिया आहियो बहितरीनु पकौड़नि में मुर्गी ऐं अल्हम्दुलिल्लाह तमामु ख़ूबसूरत तरीक़े सां असांजे दोस्तनि ख़िदमत कई। उहा ॾिसी रहिया आहियो। उन सां वाइट कढ़ाई ऐं उन सां गॾु शाही दाल नान तमामु ख़ूबसूरत असांजा दोस्त इंजॉय करे रहिया आहिनि बहितरीनु तरीक़े सां। अली हैदर कुंबर सॉरी, ऐं उन सां गॾु आजिज़, ऐं उन सां गॾु लाला अब्दुल अज़ीज़ ऐं अदो जीअं असांजी दावत कई, ऐं असांजो उस्ताद सजाद बिरोई। उन खां बाद असीं ॿाहिरि आख़िरी सेल्फी कढाईंदासीं। तमामु दोस्तनि खे इहा गुज़ारिश हूंदी त असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब लाइक ज़रूरु कंदा ऐं शेयर कंदा। तव्हांजी महिरबानी थींदी। लख कुर्ब महिरबानी।